पीपी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी के केपी के आज़ादु सहाफ़त जे लाइ धरती तंग करण ते अफ़सोस जो जाहिरियो वियो आहे पीपुल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी चयो आहे त ख़ैबर पख में सहाफ़ जे ख़िलाफ़ु तशद्दु जे वाक्यनि में इज़ाफ़ो बर्दाश्त जोॻो न आहे बिलावल भुटो ज़रदारी चयो मुतासिर सहाफ़ी पंहिंजे ख़िलाफ़ु ज़ुल्म जो ज़िमेवारु केपी के वॾे वज़ीर हुकुमरान पार्टीअ खे करार ॾेई रहिया आहिनि पीपल्स पार्टीअ जे चेयरमैन चयो त पीटीआई आज़ादु सहाफ़त खां ख़ौफ़ज़िद ऐं आवाम मां मायूसु आहे इक़्तदार लाइ सदाईं गै़र जमूरी हरबा इस्तेमालु करणु ऐं साज़िश करणु पीटीआई जी सुञाणप बणजी वई आहे बिलावल भुटो ज़रदारी चयो त इक़्तदार हासिलु करण लाइ पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी क़यादत कुझु बि करे सघे थी केपी के में सहाफ़नि ते ज़ुल्म जे ख़िलाफ़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी सहाफ़ी बि सां गॾु आहे बिलावल भुटो ज़रदारी चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी आज़ादु सहाफ़त में यकीन रखे कंहिंखे बि कलम धणियुनि खे धमकाइण ऐं दॿाइण जी इजाज़त न ॾींदासीं पीपी चेयरमैन मुतालबो कयो ख़ैबर पख़्तूनख़्वा में सहाफ़नि जे तहफ़ुज़ ऐं सहाफ़त जी आज़ादीअ लाइ पार्लियामेंट ई इदारा किरदारु अदा कनि